ए मेरी चाची ताई, मेरी माता बहनों, आप भी ध्यान से सुनना। बुढ़िया ने कहा, उस पै अकेला लड़का, 20 बीघे जमीन। उसने एक ताऊ तै कहा, ए फलाणे, मैं तो अपने छोरा के पढ़ी लिखी बहू ल्याऊंगी, पढ़ी लिखी। उसने कहा, ठीक है, बढ़िया ल्या। एक साल निकल गया, छोरा का ब्याह नहीं होया। अब बुढ़िया न्यू कह, फलाणे, एक कई साल को हैगो, हमारे छोरा को तो कोई ब्याह ही ना कर रो। एक काम कर, चाहे कैसी हो, लूली, लंगड़ी, काणी, भेंडी, पर करवा दे हमारे छोरा के। और बूढ़े ने कही, अब इतनी जल्दी मरगी ठौर कि ना? देख, मैं बुढ़ापे में हूँ, बाय the way, मैं आंख मीचगी तो कैसे होगो? मेरे छोरा को तू ब्याह करवा। पर वो भगवान शिव शंकर के ऐसे करने हुए, छोरा को ब्याह भी हैगो देव उठे, और ताई पढ़ी लिखी बहू आगी, कुछ ज्यादा ही पढ़ी लिखी हो, बीए पास मैडम, न्यू चले बिल्लू। बहू तो पढ़ी लिखी आगी, ध्यान ते सुनियो, पर 6 महीना निकल गए दादा, समझ लो, 6 महीना न्यू ही निकल गए। छोरा की और बहुरिया की राम राम भी ना हुई, इतनो भोलो भालो। एक दिन बहू आयो गुस्सा अर वाने अपनी बुढ़िया ते कही, ए बुड्ढी, यहीं धरी रहे, कभी अपने पीहर के भी चली जाए कर साल 6 महीना में तो। बुढ़िया ने सोची, भाई बहू कहे तो ठीक है, न्यू कह, बेटी मैं पीहर के तो चलो जाऊं, पर एक काम करियो भाई, मेरो छोरा बड़ो भोलो है, या को ध्यान राखियो, या की बेटी सेवा करियो। घूंघट करके न्यू बोली, बुढ़िया, यही मोर तो कह रही हूँ, तू मर जा, चली जा यहाँ ते, या पहलवान बना दूंगी 3-4 दिन में। बुढ़िया चली गई। पीछे ते दादा घर में बहू को राज। अब बहू के राज है, तुम जानो ही हो, क्योंकि सब बहू के ही तो मारे बैठे हो, और का तुमने कोई है? पीछे ते घर में बहू को राज हो, बहू फूली फूली डोले और पनीर की सब्जी बनाई, मसाले दिए घोट के शिवा ढाबा पे ते लाके। पनीर की सब्जी बना के और छोरा बैठो घर ते बाहर, पकड़ के, चलो बोल दो, छोरा के हाथ पकड़ के लाई और छोरा पीछे के खींचे और बहू आगे के, चल, क्योंकि वो राम राम श्याम श्याम तो हुई ना ही पहले, जानकारी तो कछु ही ना। न्यू कह, ना, चुप, तेरी माँ न्यू कह के गई है सेवा करियो, अब तेरी सेवा शुरू होती है। अब सेवा, दोपहर पीछे सेवा, रात में सेवा और दोहदा भी सेवा, तेरी सेवा ही सेवा ले। बेचारो डरप्यो डरप्यो सो गयो, माचे पे बैठ गो, पनीर की सब्जी बना के धर दी, और ताऊ चूल्हे की गरम गरम रोटी, ताती ताती फुलकिया इतनी, फूल के, और बहू ने इतना ल्योनी घ्यो लियो, इतना न्यो मार्यो हाथ, और लेके इतनो ल्योनी घ्यो रोटी में अंदर घुसा दियो, पापड़ी सी न्यू करके, और ऊपर ते एक बिना चुपरी रोटी धर के छोरा के सामई, न्यू कह, कर भोजन। अब वो इतनो भोलो, कौन हो? मुकेश गुरुजी, बिना ब्याह कर, चलो कोई बात नहीं। छोरा इतनो भोलो, नीचे को घ्यो को तो ध्यान ना कर्यो, और ऊपर जो बिना चुपरी रोटी देख के झट रोन लग गयो, और रोवे, आंसू बहावे, न्यू कह रे, न्यू कह रे लोगो, भाई कोई ब्याह मत करवाइयो, माँ तो माँ ही हुए करे। माँ जब रोटी खवावे, काई दिन देसी घ्यो को चूरमा, काई दिन देसी घ्यो के लड्डू, काई दिना देसी घ्यो को हलवा, काई दिना खीर बनाए करई। और आज या रांड ने पहली बार रोटी खवाई और सूखे टिक्कड़ धर दिए, भाई कोई ब्याह मत करवाइयो। रोवे। एक पड़ोस में एक ताऊ बैठ्यो, बहू वा ते हिचके, पर घूंघट करके और न्यू बोली, नीचे, नीचे, कच्चू, कच्चू देसी घ्यो को माल है, नीचे देख। पर वो छोरा इतनो पागल, वो देखे ही ना नीचे। 15-20 मिनट पीछे फेर रोवण लगे। न्यू कह रे लोगो, कोई ब्याह मत करवाइयो भाई, माँ तो माँ ही हो है। बाबा कोई है ना, ठीक कह रो बाबा भी। बाबा ते भी ऐसे ही बीती होगी जब नए नवले। हाँ। बाबा ते बीती। न्यू कह रे लोगो, कोई ब्याह मत करवाइयो भाई, माँ तो माँ ही हो। बहू आयो गुस्सा, और बहू ने छोरा को पकड़ के हाथ और उंगली आगे के करके न्यू बोली, देख, यो रह्यो माल, यो रह्यो, यो रह्यो। और वो घ्यो में जैसे ही उंगली गई, वो ऐसे हैगी जैसे कुल्फी। अब वा कुल्फी ए चाटे, न्यू करे। वा चाटे और हंसे। वा ताऊ ने कही, ऐसो दादा वो करंट को। न्यू करे, छोरा अब के कैसे हंस्यो? छोरा ने कही, ताऊ बताने में गलती हैगी, माँ तो माँ होई है, पर बहू भी माँ ही हो, खूब सेवा करे, ल्योनी घ्यो दे दे के कई कई दिना तो।